गाँ को पलैबा तोर ये अवस्था पाई तो ननी गाँव लोग हमके गाँ तानु केदी देला हमें यार कौन ती जाई करे रहबू ननी कौन ती जाई करे रहबू एते बड़ टाउन रे से बाबू का मैं केंती खोजबो नहीं ननी मुई तो के से बाबू राते नो देबा जाको मुई यार गाय नो जाई ननी ओ गाय नो जाई एते दे हमें कोठी रोइबा किसटा गाइबा हमें ये बसते रहू ननी पेट बसवा पाए मैं मठ बइबी कुली करबी बाबा मुझे बेसी भूख लगुची बाबा मुई किसटा ले खाइबी मोर तने 10 टाका गोटे काचे ननी मात्र 10 टाका गोटे काचे तू ये लोग बसी ननी मुई चेना पकड़ी पराठा घेनी आनबी हाँ तू ये लोग बसी देख ननी तू ये लोग के जाने ननी एड़े मोर टाउन भितर मुई तो केंती करी खोजबी नइले हाँ ननी मुई आइबा जाक तू इतिया का बसी ठीक अछि बाबा तुम्हें कुआड़े चली गलो बाबू तुमको भूल पाई करे मुई माँ है बाबू जाऊची तुमको खोजिबा को आसी मुई आज केते कष्ट पाऊची तुम्हें कोठी अचले हाँ बाबू मोर अवस्था टिके देखी जा আসিবনি তো বাবু আও তো পাখো তো জীবনটা কেবে বিপরি করে লোকগুলো এই দেখ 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 বাবু তো বদলে আউ জনে বাবু আসিছি लाला बाबू मौसा तुम्हें आसी गला बोलैला हमें बहुत खोजु बाबू इले से अरुण बाबू रो बोता पाई पारलु नहीं आमुक टिके से अरुण बाबू सांगरे भेट करे दियो बाबू तुमरो धर्म दिबो আলে ডক্কি তো অপাটা কুয়াড়ে গলা से मोबाइल खाइबा आनिबा जाईची ये লাল্লা বাবু ये কুড়িয়া আছে ইয়াগু কিরিং কিরিং করিয়াগু বড়িয়া সুযোগ আছে कौन है ला बाबू अरुण बाबूर पाखरे लेके जीवो ना और পাখো তো নেই কি গলে ও খাইবে কোন किसका खाइबो बाबू জানে পারলো সুন্দরিয়া বয়স পড়েছি রে সুন্দরিয়া দেহটা পাইছে না বুঝি পারুলো কেমিতি মো পরা তো দেহটা খাইବାକୁ চাହୁছি लाला बाबू বাবুলো হাত খোলি কলালা বাবু যদি দেখি ছাড়িকি গলে তোদের মু খাই কমেই সেদিনর উপর আমি যাই যে মোর ভোক এবে যায় শোষ মেটিনি আসুনো এ ফুল আহা ভা বাবু বদলের পর মু আসেছি আহা ভা মো পাখକୁ তরে আলো ফুল लाला बाबू मुई गर्भवती होची अब एते कथा कहबा पाई तुमको टिके लाज लागुनी ये লাল্লা বাবু यार तो बत्ती जलছি আর তবে কোন করিব তোম আস গল্লা তোম আশাটা আশারে রই গল্লা যাও তাটিয়া কামুড়িব মৌসা চলো চড়াই দেবা মৌসা চড়াই দেবা তা ছোড়া মৌসা তুমি জানি না মৌসা বতি চলিলে বি তা টেস্ট কি অলগা তেণু এতে দিন পরে সুযোগটা পাইছি যেতেবেলে চড়াই নেবি মৌসা মনে আছে ফুল সেদিন তোতে টিকে ছুইলি বলে তো থাপড় মারিলু প্রতি মুহূর্তে তো দেহটা পুরা মতে পাগল করে দଉଛି ফুল
আসুন হ্যালো এই শহর ভিতরে অনেক রেস্ট হাউস ଅଛି ତୁ ତ ଆଦିବାସୀ ଝିଅ ଏଇ କଥା ତୁ ଜାଣିନଥିବୁ ହେଲେ ମୁଁ ତତେ ଆଜି ମୋ ରେଷ୍ଟ ହାଉସକୁ ନେବି ଡରନା ଫୁଲ ତୋର କିଛି ହବନି ମୋ ରେଷ୍ଟ ହାଉସକୁ ଯିବା ଥରେ ମୋ ପାଖକୁ ଫୁଲ ହ୍ୟାଲୋ କାନ୍ଦୁଛୁ କଣ ହସିଦେ ତୁ ହସିଲେ ପୁରା ଜହ୍ନ ଆସିବ ଆଉନୁ ଆଦିବାସୀ ଝିଅ ଏମିତି କଣ ହଉଛୁ ଫୁଲ ମୋ ପାଖକୁ मौसा से आराम से हाथों को कावड़ी डाले वाला मौसा वो हाथों को से कावड़ी देची हो गल्ला सब आसर रही गल्ला तमे तो खाइब ना पीब नहीं मौसा नहीं ताई रखता मोर रखता था डाक्टर लगी से माने से आराम से मोरल बात हवा এই শহর ভিতরে চৌঠি লুচিলে বোঝা ମୁଁ ତାକୁ ଅଳ୍ପ ଖୋଜି ବାହାର କରିବି ମଉସା ଛାଡ଼ିବିନି ମୁଁ ତାକୁ ଚାଲ ମଉସା ସେଇ ଆଦିବାସୀ ଝିଅ ଫୁଲକୁ ନିହାତି ଖୋଜି ବାହାର କରିବାକୁ ହବ ଚାଲ